सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 3 दिसंबर भारत के पहिलका राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद के जन्मदिन है। ई अवसर पर अपन बिहार में मेधा दिवस के अवसर पर आज मैट्रिक और इंटर 2019 में जौन लइकन टॉप कैलन उनका सम्मानित कैल जाए। बिहार के बेटी शिवांगी सिंह बनलन नौसेना में देश के पहला महिला पायलट। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झारखंड के खूंटी और जमशेदपुर में करतन चुनावी रैली। कल झारखंड के पूर्वी सिंहभूम में चुनावी सभा के संबोधित करीब गृह मंत्री अमित शाह कहलन 2024 से पहले एनआरसी लागू करके सभ्य घुसपैठी के देश से निकालल जाए। ऊ कांग्रेस के नेता राहुल गांधी पर व्यंग करित कहलन घुसपैठी सभे राहुल गांधी के चचेरा भाई लगा हथन। सदन में अधीर रंजन चौधरी वित्त मंत्री के कहलन ऊ निर्मला न निर्मला सीतारमण हथन। बीजेपी नेता आनंद हेगड़े कहलन देवेंद्र फडणवीस के 80 घंटा लेल महाराष्ट्र के मुख्यमंत्री 40,000 करोड़ रुपया केंद्र के लौटावे लेल बनावल गेल हल। देवेंद्र फडणवीस अनंत हेगड़े के ई वक्तव्य के कैलन विरोध। प्याज के दाम आजो सतमा आसमान पर चढ़ल है। एकर दाम पर लगाम न लग रहल है। समूले देश के सबसे बड़का मंडी नासिक के लासल गांव में प्याज के कीमत 313 रुपया प्रति किलो है। कोणार्क में सैंड आर्ट फेस्टिवल के शुभारंभ कल करल गया। नासा ट्वीट कैलक चंद्रयान 2 के फोटो में लैंडर के टुकड़ा एने ओने बिखरल नजर आ रहा है। आज से मोबाइल पर बात करना महंगा हो जाए। जमियत उलेमा ए हिंद सुप्रीम कोर्ट में अयोध्या मामला के खिलाफ दायर कैल पुनर्विचार याचिका। स्वीडन के राजा और रानी भारत के यात्रा पर हथन। उ दोनों भारत के राष्ट्रपति महामहिम रामनाथ कोविंद और भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से मुलाकात कैलन। दोनों गांधी स्मारक जाके गांधी जी के श्रद्धांजलि दिलन, साथे साथे जामा मस्जिद भी गेलन। ट्यूनेशिया में मेहरारू सभे हाथ में झाड़ुआ लेके कैलन सरकार के खिलाफ प्रदर्शन। जर्मनी में एक के साथे सड़क पर सैकड़ों सांता उतरलन। ई बड़ा दिन के शुरुआत मानल जा रहा है। विश्व विकलांगता दिवस पर बिहार शरीफ के साठोपुर में आयोजित करल जाए कार्यक्रम, जेकरा में बिहार शरीफ के डीएम जोगेंद्र सिंह और डीईओ मनोज कुमार शामिल होतन। नवादा में जीविका के बैनर तले 23 लोग के ग्राहक सेवा केंद्र देल गेल। हैदराबाद और रांची कांड के खिलाफ अरवल में भाकपा माले निकालल आक्रोशपूर्ण रैली। डोभी गया पेट्रोल पंप के मैनेजर से 7.39 लाख रुपया लुटेरा लूट लेलन। और खेल के समाचार में ऑस्ट्रेलिया पाकिस्तान के दूसरका डे एंड नाइट मैच में एक पारी और 48 रन से हरा के सीरीज 2-0 से जीत लेलक। अंडर 90 विश्व कप लेल भारतीय टीम घोषित कर दिल गए है, जेकर कप्तान उत्तर प्रदेश के प्रियम गार्ग के बनावल गए है। दक्षिण अफ्रीका में 17 जनवरी से 9 फरवरी तक अंडर 19 विश्व कप खेलल जाए। और मौसम के जहां तक सवाल है, पिछलका 10 बच्छर में नवंबर में सबला कम जाड़ा पड़ल है। दिसंबर में भी बेसी ठंड पड़े के उम्मीद न है। बाकी ठंडा से बच के सभे कोई रही है। और अंतिम में अपने सभे के एक बार फिर से राम राम।